चिरमिरी म एसईसीएल के कर्मचारी के मौत के मामला अउ इलाज म गड़बड़ी के सेती डॉक्टर के होइस तबादला। चिरमिरी के साउथ ईस्ट कोलफील्ड्स लिमिटेड, एसईसीएल खदान में काम करने वाला एक युवा कर्मचारी दीपेश गुप्ता ह काली अपन घर के सामने में गिर गे रिहिस हे। घायल होए, चोटिल होए के बाद ओला अस्पताल में भर्ती कराया गिस, लेकिन एसईसीएल अस्पताल म डॉक्टर जोन इलाज करिस, परिजन मन के आरोप हे कि वो इलाज के दौरान ही उनकर बेटा के मृत्यु हो गे। ये मामला में मृतक के पड़ोसी कमल जैन के कहना हे कि दीपेश गुप्ता ला ओतेक ज्यादा गंभीर चोट नहीं लगे रिहिस हे, एकर बाद भी इलाज में लापरवाही होइस हे, इही पाय के दीपेश जैन के मौत हो गे। रीजनल हॉस्पिटल खुरासिया गए तो डॉक्टर साहब को हमने निवेदन किया कि सर, बहुत बहुत खून गिर रहा, आप थोड़ा दवाई कर दीजिए। तो 20 मिनट बाद तो बाहर निकले। 20 मिनट बाहर निकलने के बाद वो दरवाजे के बाहर से बोलते हैं कि दारू पी पी के गिर जाते हैं और आप हमारे यहाँ दवाई कराने ले आते हैं। तो हमने कहा, हमारा बच्चा दारू नहीं पीता है और ना इसने किया। तो डॉक्टर साहब ने फिर अंदर चले गए। फिर उसके बाद 10 मिनट बाद निकले, उन्होंने कोई भी फास्टैग नहीं लगाया और बोले, "हेड इंजरी है, इनको हम तुरंत रेफर करके रायपुर, बिलासपुर भेज देते हैं।" और उन्हें रेफर पे कागज साइन किया और ना ही कहीं पे भी इनको प्राथमिक उपचार दिया। बहुत रिक्वेस्ट करने के बाद, 1 घंटे बाद एक सिस्टर ने उन्हें दो इंजेक्शन और एक सिरिंज चढ़ाया और जब रेफर कर दिया तो जिस एम्बुलेंस में हमको भेजा गया, उस एम्बुलेंस में ऑक्सीजन तो था परंतु उसका पाइप नहीं था कहीं भी कोई लगाने का, है ना। तो अब जब गोदरीपारा से हम खड़गवां तक पहुँचे, उसमें हमारा पेशेंट का पल्स गिरते गिरते उसकी मृत्यु हो गई। दूसर कोति दीपेश जैन के मौत के बाद ओखर परिजन मन शव ला लेकर के पहिली मुख्य मार्ग म चक्का जाम करिन। ओखर बाद पुलिस अउ प्रशासन के समझाइश के बाद भी ओमन के गुस्सा शांत नहीं होइस। ओमन मन वहां से आके एसईसीएल मुख्यालय के सामने में फिर से प्रदर्शन करिन और एसईसीएल के महाप्रबंधक से मुलाकात करे के मांग करिन। एखर दौरान वहां के जनप्रतिनिधि मन घलो इकट्ठा हो गे रहिन हे। विधायक विनय जायसवाल पुलिस प्रशासन ले लेकर के दोबारा मृतक के परिजन मन संग चर्चा करिस। एखर बाद तत्काल डॉक्टर आशुतोष के तबादला चिरमिरी करे के घोषणा करे गिस। संगे संग जांच टीम बना करके ए मामला के जांच करे के आदेश घलो जारी करे गिस। एखर बाद ही परिजन मन के आंदोलन समाप्त होइस अउ ओमन मन दीपेश गुप्ता के शव ला अंतिम संस्कार करे बर ले गिन। वहाँ के चिकित्सकों के द्वारा, वहाँ के मेडिकल स्टाफ के द्वारा ठीक से ट्रीटमेंट नहीं किया गया और परिजनों के साथ दुर्व्यवहार भी किया गया। और जब मृतक को जब वहाँ रेफर किया गया तो रास्ते में ही आकस्मिक हमारे बीच में नहीं रहे। और इसके बाद फिर लगातार लोगों में आक्रोश था कि यहाँ चिकित्सकों के द्वारा, मेडिकल स्टाफ के द्वारा लापरवाही की गई है। आज इसी परिप्रेक्ष्य में हम लोगों ने जो एक जुडिशरी जांच के लिए एक कमेटी गठित करने के लिए बोल दिए हैं। साथ ही साथ जो संबंधित डॉक्टर हैं जिनके ऊपर ये आरोप लगा है, उनका तत्काल यहाँ से दूसरे जिले में ट्रांसफ़र कर दिया गया है। और जो एसईसीएल का जो प्रबंधन है, वो विभागीय जो कार्रवाई है उसके लिए भी जांच के बाद लिखा गया है कि जांच में अगर ये डॉक्टर अगर दोषी पाए जाते हैं तो उनके ऊपर विभागीय कार्रवाई के साथ साथ में जो एमसीआई की जो मेडिकल नेग्लिजेंसी का जो केस होता है, वो भी दर्ज करके उनके रजिस्ट्रेशन को भी कैंसिल करने का काम करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।